Presented by Bharosa Music World Chandigarh। टापू में रहे मिले आई खेलो ओ करे ना हमारा बुझाई खेलो ओ करे ना हमारा बुझाई टापू में रहे मिले आई खेलो ओ करे ना हमारा बुझाई आकाबारी भरी धैल समसे बोली बत्ती अइलस आकाबारी भरी धैल समसे बोली बत्ती अइलस पेश के गइल प्यार के नमूना सखी हमके लगा के गइल चूना सखी दिने दिने होता दुख दूना सखी हमके लगा के गइल चूना सखी दिने दिने होता दुख दूना सखी दूना सखी हमके लगा के गइल चूना सखी डीजे मनीष रक्सौल मालिक रिकॉर्डिंग स्टूडियो बढ़िया मोर गोपालगंज। सभे चाहता के जानल सच्चाई लागता लाज हम कैसे बताई राज के बात हम कैसे छुपाई घर जाते हमसे पूछिन माई घर जाते हमसे पूछिन माई सभे चाहता के जानल सच्चाई लागता लाज हम कैसे बताई राज के बात हम कैसे छुपाई घर जाते हमसे पूछिन माई टूटल कानावा के बाली भौजी देहतिया गाली टूटल कानावा के बाली भौजी देहतिया गाली देह रुई जस धुना सखी हमके लगा के गइल चूना सखी दिने दिने होता दुख धुना सखी हमके लगा के गइल चूना सखी दिने दिने होता दुख धुना सखी धुना सखी हमके लगा के गइल चूना सखी डीजे मनीष रक्सौल दिने दिने होता दुख धुना सखी राइटर अमित कोइले बाड़े घात हो मुकेश मौसम हमारा नु साथ हो घर परिवार लागे छोड़े के परी दिलवा में खटकता इहे नु बात हो दिलवा में खटकता इहे नु बात हो राइटर अमित कोइले बाड़े घात हो मुकेश मौसम हमारा नु साथ हो घर परिवार लागे छोड़े के परी दिलवा में खटकता इहे नु बात हो मन करे मरी जाई किनी माहुर हम खाई मन करे मरी जाई किनी माहुर हम खाई दुख दिहले बामुना सखी हमके